जीवन के बचाए के खातिर हर एक इंसान एम्बुलेंस के साइड दे देवेला, मगर सिर्फ एम्बुलेंस ही ना, अगर इंसान दूसर इंसान के रास्ता में आयल हर एक रोड़ा के दूर कर देई त जिंदगी जिए के मजा ही बदल जाई। नमस्कार, हम दीपक सोनी क्राइम के एपिसोड में रउआ लोग के स्वागत करतानी। तो रउआ लोग दिखनी ई पंखा से लटकल एगो युवक के, यह चादर से ओकर गर्दन के लपेट के पंखा पर लटका दिहल गई। आखिर के हो सकेला ऊ? का ई युवक आत्महत्या कैले बा या फिर एकरा के केहू मार कर ई पंखा पे टांग देहलस? आखिर कैसे ओकरा के दुश्मनी हो सकेला? आखिर ओकर दुश्मन के हो सकेला? वो बड़ा ही बेसब्री से ई होटल के रूम के बुक करत रहल, लेकिन ओकरा जरा सा भी अंदाजा न रहे कि ये होटल के रूम ओकर मौत के इंतजार करत रहल। आज के जमाना में दुश्मन केहू भी हो सकेला। घर वाले जमीन जायदाद के लेके, दोस्त रुपया पैसा के लेके, बाहरी लोग बिजनेस के लेके, गर्लफ्रेंड अफेयर के लेके। तो आई देखल जाओ कि मौत के असली वजह का रहे। रूम सर्विस। हाँ? ये तो मर गई। हेलो मैनेजर सर, हम रूम नंबर 202 से बोलत बानी। यहाँ के वो पंखा से लटक कर आत्महत्या कर लेले बा। प्लीज रउआ जल्दी ऊपर आ जाही। हाँ प्लीज जल्दी आई। हाँ का भइल? मर गई? देखी। पुलिस के फोन लगावा। हेलो सर, हम हॉस्टन होटल से बोलत बानी। यहाँ 202 रूम नंबर 202 में एक आदमी आत्महत्या कर ले बा। जल्दी से आ जाइए सर। हाँ केहू आत्महत्या कर ले बा। हाँ जल्दी आ जाइए। हाँ सर। सर एगो क्लाइंट आत्महत्या कर ले बा, का करी ओकर? अच्छा ऐसा ना का, एगो काम करा, ओकर फोटो वगैरह ले ला। जी और हाँ पुलिस को दिखा दिया सब कुछ, ठीक बा? ओके। पुलिस के फोन कैला? हाँ कर देनी सर। ठीक बा। हवलदार फोटो खींचा। सर अपन मोबाइल दी ना, हमरा लगे मोबाइल ना बा। वो आइल है ना सुमन, ओकरा के बोला। जी सर। हवलदार। यस सर। इधर उधर सर्च करा। मैनेजर साहब। हाँ सर। एकर आईडी वगैरह ले ले बाड़ा? सब ले ले बानी सर। कहाँ के है? बिहार के है सर। बिहार के है? जी। कितने बजे ये होटल में आयल? लगभग 3 बजे के आसपास आयल रहल, सुबह में। 3 बजे? जी। तो ओकर बाद एकरा से केहू मिले आयल की ना, बतावा? ऐसा कुछ हमके ना मालूम बा सर। ना पता है? ना सर। एकर आईडी हमरा के लाके दा। ओके ठीक बा। और एकर फोटो जी। एड्रेस हाँ हमरा लगे। एड्रेस हाँ ना? हवलदार चेक करा नीचे और बॉडी के नीचे उतारा। जी सर। और एमे केहू आवे के ना चाहिए। हाँ ठीक बा सर। ओके। हवलदार। यस सर। होटल के मैनेजर के बोल दिले बाड़ा ना आवे खातिर? बोले बानी। कब तक आई? वो आवत ही होई सर। नमस्ते। नमस्ते सर। इनमें सारा डिटेल्स बा सर। अच्छा वो रमेश के जितना डिटेल्स हम मंगोले रहनी बा ना में सब? जी सारा इनमें बा। आइडेंटिटी कार्ड प्रूफ जो भी है सब बा ना इनमें? सारा प्रूफ बा। हाँ। अच्छा एक बात आपसे पूछे कर रहल। जी। रमेश दारू वगैरह कुछ पियत रहल? दारू पियत तो हम कबो दिखनी ना। कौनो लड़की वैकी? नहीं ऐसा हमके कुछ कौनो ना आई। रउआ के होटल के जोन सीसीटीवी के फुटेज है
वो हमरा के पूरा चाहिए। ओके सर, मिल जाए ठीक बा? फुटेज और वो रूम के सील करके रखिए। ओके सर। जब तक हमनी के ना कहा तब तक के लिए जी, कोर्ट के ठीक बा। आदेश आवे से पहले मत खोलिए। ठीक ओके बा? सर। ओके, रहुआ जा सके। ओके सर। वो कॉल डिटेल आ गेल का? हाँ सर, आ गइल। सर कॉल डिटेल आ गइल बा। ठीक बा, वेरी गुड। ठीक बा। अरे ई नंबर से तो बार बार फोन आइल बा, के हो सकेला? ओकर मम्मी तो कहत रहली कि कौनो लड़की के चक्कर तो ना रहल, फिर ई के हो सकेला? हाँ सर, कुछ ऐसा बोलत रहली, लेकिन एगो पिंकी करके हा नंबर। हाँ, लेकिन ई बहुत कॉल कैले बा। हाँ, एक इहो हा और सर देखी एक इहो हा। और ई सरिता भी कैले बा ना? हाँ सर, 3 लोग कैले बड़े। एकर पूरा डिटेल निकाला। ई पिंकी, रिंकी और सरिता कहाँ रहेली, का करेली, पूरा डिटेल निकाला इनकर। ठीक बा? ओके, ई फाइल लेके जा, पूरा डिटेल निकाल के लावा। हाँ सर। आपके नाम का है? श्रद्धा। श्रद्धा। होटल में कितना दिन से काम करता है? सर 2 साल हो गए हमरा के। रमेश हरदम आवत रहल कि पहली बार होटल में आयल रहल? एक्चुअली एक बार आयल रहन पहले भी, और अभी दूसरी बार आयल रहन। हमरा लागत बा 7-8 महीना बाद आयल रहन। ओके, तो एकरा कुछ पिए खाए के आदत रहल कि ना? कुछ रहल कि ना? खाना वगैरह तो कैंटीन से मंगावत रहन। और कुछ रम विस्की? ड्रिंक ओकर कॉल रात डिटेल्स के आ गेल मंगावत बा? रहन। ओकर कॉल डिटेल्स आ गेल बा? यही से जौन हम आपसे हम्म। पूछे जाता नहीं ओकर सच जवाब दी है। हाँ सर। कौनो लड़की वड़की आवत रहल? सर एक आध बार उनका रूम में आयल रही लड़कियां। तो आप ओकर तहकीकात कैले रहली? हम देखले नहीं रही, बाकी रहुआ मैनेजर से पूछ सके। मैनेजर से हम पूछले रहनी, वो कहलस कि कौनो लड़की ना आयली। एकर मतलब कोनो घपला है? सर 2 बार आई थी इतना पता बा, बाकी कहाँ से आयल रही वो नहीं के पता। तो ओकर डिटेल्स? नहीं सर, अगर क्लाइंट के कोई गेस्ट आवेलन तो हम उन्हीं से कोई आईडी प्रूफ नहीं लेवेली, खाली हम उनकरा से पूछेली कि काहे आयल बानी। तो ये लड़की वड़की के? नहीं सर, अभी तक तो ऐसा होटल में कुछ ना भइल सर। ठीक बा, आप जा सकेनी। थैंक यू सर। आप रमेश की माई बानी? जी। आपके नाम का है? जया। रमेश करत का रहल? रमेश होटल में का करे गइल रहल? कह के गए रहे कि कोई बिजनेस खातिर जात बा। बिजनेस पर्पस से? हाँ। का बिजनेस करत रहलू? जी अपन काम के बारे में कहियो ना बतावत रहे। और ओकर पिताजी का करेले? ओकर पिताजी यहाँ नहीं रहेलन सर। कौनो अनबन रउआ लोग में? नहीं। ओकर कौनो लड़की से प्यार के चक्कर रहल का? नहीं सर, हमरा ओहो के ना नहीं मालूम पता। आपके? कबो कोनो फोन आइल हो कोनो लड़की के या कोनो दोस्त के, कोनो बिजनेस मैटर, पैसा वगैरह देत रहल रउआ हाँ के? सर, ऐसा कुछो नहीं रहे हमार बेटा के। हवलदार सब कुछ चेक कर ले बड़ा ना? हाँ सर। ओकर सामान? सामान सर अभी होटल में पड़ल बा। होटल में? हाँ जी। तो ओकरा के लावे के पड़ी। हाँ सर, ठीक बा, लेके आई बा। तहकीकात करता नहीं हम लोग। हम्म, और कोनो दुश्मनी? बस ये कह के निकल रहे कि हम बहुत जरूरी काम से जात बानी, हमरा के कॉल ना करे कोई भी। हमार बेटा बहुत बढ़िया रहे। हमके तो लागत था कि केहू मार के ओकरा के फांसी पे लटका देले बा, लेकिन मैनेजर लोग कहले बाड़े कि केहू ओबे ना कैलस। लेकिन आजकल लव के चक्कर में ऐसा कुछ होखेला। वही तो सर हमहू ना समझ पाओ तानी कि का बात बा, कि केहू कहा था कि अंदर केहू ना आयल रहल, लेकिन पता ना का बात बा। और मैडम तो कहा था नहीं कि केहू से दुश्मनी भी ना रहल और केहू से प्यार के चक्कर भी ना रहल, तो फिर हो का सके? हमार बेटा फांसी लगा ही नहीं सकत। ठीक बा, तहकीकात तो चलता, जैसन होई हम रउआ के इन्फॉर्म करब। अब रउआ जा सकेनी। भगवान आपके सहन शक्ति दी है। रउआ जल्दी ढूंढी प्लीज। आजकल के लड़का लोग में बिल्कुल पेशेंस ना रह गइल बा, और खास तौर से जब लड़की के चक्कर रहेला ना तो बच्चा लोग जरूर कोनो गलत कदम उठा लेवेले। ता रमेश के पोस्टमार्टम रिपोर्ट आयल की ना? सर हम पोस्टमार्टम रिपोर्ट दिखले बानी। अच्छा, ई फांसी लगोले बा और गले में पूरा दाग दिखता।
हाँ वही तो हमहू कहा हमरा था के लागता सुसाइड है। हाँ वही तो मैं बताओ तानी कि आजकल के बच्चे लोग बिल्कुल बर्दाश्त न कर सकेने कि थोड़ा सा तू मैं ना भइल कि फांसी में लटक गेले। परेशानी केकरा के होकेला, हम के भइल, रउआ के भइल और उनकरा परिवार वाले के भइल। ठीक बा, अब भाई हम तहकीकात करत तानी, जैसन होई फिर बताओ तानी। जी चला सर। हवलदार चलल जाओ। ठीक बा। पिंकी नाम बा हमार। रमेश के जाने लू तू? सर हम नहीं जानेली, बट वो हमार फ्रेंड के बॉयफ्रेंड रहे। फ्रेंड का हमार बॉयफ्रेंड जेकर डेथ भइल बाना ऊ ओकर दोस्त रहे। एकरा बारे में तोरा कुछ ना मालूम? जी हमरा नहीं के तो पता। फ्रेंड कुछ कहले रहल, ओकरा बारे में कुछ बतौले रहल तोरा के? हमार फोन से बात करत रही, वो हमार फ्रेंड ऐसा करत रही। वो अपन फोन से बात नहीं करत रही, हमार फोन से बात करत रही। हाँ ठीक बा, आप जा सकेनी, लेकिन जब बुलाए तो आपके आवे के पड़ी। ओके सर, थैंक यू सर। हवलदार जी सर। पिंकी रिंकी के बुलौला? हाँ सर, आइल बड़ी सर। बुलावा, आई मैडम। एक एक करके बुलैया। मैडम आई। रमेश के जानत रहनी? नहीं नहीं, आपके पता बा कि ओकर मर्डर हो गइल बा? हमरा के नहीं के पता। नहीं पता बा? उहुं, झूठ बोला तारू? उहुं, नहीं पता हमरा के, सच बोला? सच में। हवलदार यस सर। वो लड़की के बुलावा। आई मैडम। जी झूठ बोला ताड़ू, पुलिस से झूठ बोला ताड़ू। तू एकरा के जाने लू? हाँ हम एकरा जाने ली, हमार दोस्त बाड़ी। एकरा मोबाइल से तू बात ना करत रहलू? बताओ, तू हमार फोन से बात करत रहू ओकरा से? बतावा, ई मर्डर के मामला है। हाँ बात करती थी। झूठ काहे बोललू? झूठ काहे बोललू तू? सॉरी। सुना, लेडीज पुलिस बुलावा था हैं? मर्डर कैसे भइल बतावा? हमरा के नहीं के पता। जानत रहलू ना तू? बात करत रहलू ना? तो झूठ काहे बोला तारू? ठीक बा, तू लोग जा सकेलू, लेकिन शहर से बाहर मत जाइए, ठीक बा? और तोहरा लगे तोहर पासपोर्ट वगैरह बा? पासपोर्ट बा कि ना बा? है। तो जमा करा दे जा पर, एकर पासपोर्ट जमा करा। हाँ जी सर। ठीक बा, आप लोग जा सके नहीं, जा। मुकेश के वही वक्त पे समझ जाए के रहल जब वो लड़की बार बार अपना फोन से बात ना करके केहू दूसरा के फोन से बात करत रहे। रउआ भी ध्यान दी, हम ना कहा तानी कि प्यार करब बुरा बात बा, लेकिन हाँ प्यार में सतर्क रहब बहुत जरूरी बा। केहू अपना नंबर से बात ना करे और कहे कि फोन स्विच ऑफ है, और हमेशा कुछ ना कुछ बहाना बनावेला, जैसे कि अभी मम्मी हम बात ना कर सकेनी, ई तरह से, या फिर और भी कुछ बहाना बना सकेली कि हम कहीं बिजी बानी। तो समझ जाएं कुछ तो गड़बड़ बा, काहे कि हमेशा मम्मी पापा ना रहेले, या फिर इंसान के हमेशा काम ना रहेला। इतना तो समय रहेला कि जेकरा से हम प्यार करेनी वो एक बार कॉल कर सके, कॉल ना ता एसएमएस कर सकेला। तो अपना प्यार में सतर्क रहीं, कहीं रउआ के गर्लफ्रेंड या बॉयफ्रेंड आपके पीठ पीछे आपके धोखा तो न देता नहीं। ध्यान रखी और आई आगे देखल जाओ। ओकरा बॉयफ्रेंड के बुलावा। हाँ सर। आपके नाम का है? राहुल पाठक। तू रमेश के जानत रहला ना? हाँ बहुत अच्छा से जाना तानी, वो हमार बहुत अच्छा और प्यारा दोस्त बा। तो वो आत्महत्या कर ले बा, यो तोरा के मालूम बा? बतावा। हाँ इहो मालूम बा। तो जब वो आत्महत्या कैलस तो ओकर मोबाइल पे आपके वीडियो रिकॉर्डिंग चलत रहल। एकर मतलब का है? केस बनाई हम? सर हम आपके पूरी बात बताओ तानी। हाँ वो तो हम जाना चाहता नहीं। सर बात ई बा कि हमार जो गर्लफ्रेंड रहल ना, हम ओकरा के बोलनी कि हमारे को फ्रेंड है, ओसे ओकर दोस्ती करा दे हमरा फ्रेंड से।
अच्छा सुना, बोलो। तोहार कोनो फ्रेंड है का? है। मीटिंग कराओ ना ओकरा से। हाँ, बस ऐसे ही, ऐसे ही कहे। ऐसे ही बस। कहे हम नहीं की का। अरे तू तो हऊ, देखा हम तो दोस्त हैं, पर फिर भी देखा हमरो काफी अच्छा दोस्त बाड़े, हैंडसम बाड़े, जौन की हमरा से भी बहुत सॉलिड दिखेले। क्यों, हमरा से मन भर गइल का? अरे ऐसा ना है, बट बोला तानी अच्छा लागेला ना। हमार फ्रेंड के नंबर हम सुंदर नहीं की का? अरे तू बहुत अच्छा बाड़ू यार, बहुत ज्यादा अच्छा बाड़ू। ठीक बा, दे बतानी। हेलो, सुन, हमारे एक दोस्त बा जो बहुत हैंडसम बा। वो तोहार नंबर मांगत रहे, हम ओकरा दे देले बानी, तू ओकरा से बात कर लिहा। वो बहुत अच्छा बा, ठीक बा, तोहरा के अच्छा लागी। ई ली, बात करी। हेलो, आप मिल सकेनी हमरा से? और? नहीं ऐसे ने बस पूछत रहनी। नंबर ले ली का तो हर इनसे मिलबू होटल में, एंजॉय करल जाई। देख ला। हाँ? काहे? हाँ। बहुत मजा आवत बा ना? और? नहीं ऐसने बस। नंबर ले ली रोआ के? सॉरी, इनसे नंबर ले ली आपके? मिलबू होटल में, एंजॉय करल जाई। देख ला। काहे? आप बोला वही होटल में मिल ले हम। और कितना देर बात करब? आज ही मन भर ले बस। प्यार, इश्क, मोहब्बत और सेक्स, आगे के 3 शब्द एक जैसन बा। सेक्स इनकर ही एगो हिस्सा है। सेक्स कुछ लोग अपना मजे के लिए करेले और कुछ लोग अपना जरूरत के लिए करेले। कुछ एक के साथ करेले और कुछ अनेक के साथ करेले। ये घटना ई दर्शावेला कि हमार सोच अंग्रेजों के जैसन होखत जात बा। एक बॉयफ्रेंड होखत हुए भी केहू दूसर के ओर आकर्षित होखब, केहू दूसर के साथे होटल में जाइब और एंजॉय करब। गर्लफ्रेंड के होखत हुए भी केहू दूसर लड़की के साथे संभोग करब। हमार समाज में शादी के पहले एकर इजाजत ना है। आजकल के जमाना में गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रखब एगो कॉमन बात हो गइल बा। ब्रेकअप जब होखेला तो बहुत सारा प्रॉब्लम क्रिएट हो जाला जौन की हमके ना दिखेला। तो आई देखा तानी का प्रॉब्लम क्रिएट भइल बा। हमार यह मन करेला कि हम दिन रात बस तोहार आंख में ऐसने देखत रही
बस जी भर के ऐसा देखत क्यों? रही। अच्छा अरे भगवान तोहरा के इतना खूबसूरत बनोले बाड़े की मन करता कि तोहरा के देखत रही, जी भर के देखत रही। हम्म, हाँ? कुछ ऐसा मत करिए कि जिससे हमार कबो दिल टूट जाओ और हम कुछ गलत कदम उठावे पे मजबूर हो जाएं। ऐसा भी कोई करता है क्या? करेला ना प्यार में सब केहू सब कुछ करेला। कल हम अंधेरी में होटल बुक करतानी, 9 बजे आ जाइए तू, ठीक बा? पिछली बार की ठीक तरह है। धोखा मत दइहा, नहीं नहीं पक्का दे ना? पक्का नहीं तो समझ जाइए का करब हम, ठीक बा? हाँ आ ठीक बा? जाए। हमरा हमरा उठाओ अच्छा। फिर। हाँ उठा के चला लेके ठीक चली। बा? चला हाय हाय, का हाल है? का हाल है? बढ़िया। और कहाँ पड़ा? अंधेरी होटल में इंतजार करता नहीं गर्लफ्रेंड के। अरे वाह, का बात बा हमार जान, तार भाई भी लेके आयल बा, देख बा। एक नंबर है। दिखावा कहाँ बा? 1 मिनट रुका, दिखाओ तानी। ये देखा। देखला? अरे साला, ये तो हमार गर्लफ्रेंड बा, तोरा लगे कहाँ से आ गई? साला ये लड़कियन के कौनो बात के कबो भरोसा ना करे के चाहिए। चला ठीक बा, हम जाता नहीं, फांसी लगा के अब मर जाइब हम। हमके केहू ना रोक सकेला, इनकर बात पे कोनो भरोसा नहीं है। ये हमके धोखा दे देले बा, अब हम ना जिंदा रहब। चूतिया, ये लड़की हमके धोखा देले बा, अब हम जिंदा ना रहब, अब हम फांसी लगा ले हब, अब हम मरे जाता नहीं। का कहा तारा? फांसी लगा के मरे जाता नहीं। का? हमके कोनो बात ना करे के बा, हम फोन काटे तानी। लड़कियों की बात पे भरोसा ना करिया भाई। मरबा का? हाँ तो का करी? अरे कल वो आधा केले रहल के अंधेरी होटल में 9 बजे आई। अरे हमार आइटम बा, हमार मर्जी। साले ये हमार आइटम बा। चला ठीक बा। फोन काहे ना उठाओता? कहाँ मर गेली? फोन काहे ना उठाओता ही? के रहे? अरे हमारा दोस्त रहल यार, बहुत खास। होटल में ओके आइटम आवे वाली रहली। दिखाई ना के अरे बा? यार वो अंधेरे में शक्ल ना दिखाता। अरे यार वो ऐसने हा। रुका, हम ओकर फोटो दिखाओता नहीं तोहरा के। रुका, देखा, ये हमार फ्रेंड है, हमार दोस्त है, बहुत खास है, बहुत प्यार करेला हमरा से। ई बा तोहार दोस्त? हाँ, ये हमार दोस्त है और एकर आइटम आवे वाली बा होटल में। क्यों? अच्छा तो हम जात बानी अब। हाँ केहर? जात बानी अब, अबही हमरा तो आइल जाए के बाड़ू। बा। अब वही तो आइल बाड़ू। अरे का भइल बतावा तो। अरे अरे काहे जात बानी, जाता रू? कुछ काम अरे बा। अरे यार, इतना दिन बाद एगो नई आइटम मिलल रहल, वो चल गई। साली धोखा दे गई इन टाइम पे। इहो चुतिया पता ना काहे फोन ना उठावता।
अच्छा, हाँ, डबल गेम। ओकरा गर्लफ्रेंड बनावे के रहल तो हम अपना फ्रेंड के बोलनी कि ओकर एगो गर्लफ्रेंड बनवा दा, तो ऊ ओकर एगो गर्लफ्रेंड बनवा देलस। और जब हम अपन गर्लफ्रेंड के होटल लेके पहुंचनी त हमार दोस्त वीडियो कॉल पे रहल, बट ई हमके ना मालूम रहे कि हमार दोस्त की गर्लफ्रेंड इहे है। एकर मतलब वो ओकरा के देखे के बाद आत्महत्या कैलस। हाँ, बट एमे हमार कोनो गलती ना बा, हमके ई ना मालूम रहे कि ई ओकर गर्लफ्रेंड है। ता रमेश तोहरा के कुछ बतौले रहल कि ना? ना ऊ हमरा के कुछ ना कहले रहल, कुछ ना, कुछो ना बतौले रहल? कुछ भी ना बतौले रहल। लड़कियों ना बतौले रहल कि हमार कोनो बॉयफ्रेंड बा? नहीं, लड़कियों हमके कुछ ना बतौले रहल। ता तू मतलब दू लड़की से चक्कर चलावत रहला, सही बात बा ना? एकर मतलब तो यही भइल ना? नहीं सर, मतलब हम ऐसे ही टाइम पास में हम लोगन के बीच में होकत रहेला। मतलब तोहरा के ना मालूम रहे कि टाइम पास में क्यों के? सर अगर हमरा की मालूम हुई तो हम ऐसा काहे करती। चला ठीक बा। हवलदार, यस सर। वो लड़की बाड़ी ना, वो दोनों के अंदर बुलावा। हाँ सर, दोनों जनाई। पहली वाली गर्लफ्रेंड के हा और बाद वाली गर्लफ्रेंड के हा, बतावा। सर हमार पहली वाली गर्लफ्रेंड ई हा। हाँ, और जेकरा हम होटल लेके गए रहनी वो ई हा। काहे एकरा में कौन कमी बा? एकरा के होटल काहे ना ले गेला? नहीं सर, एक्चुअली तू लोग ना सुधरे वाला ना बाड़ा, माँ बाप के खाली पैसा उड़ाओ बस। सॉरी सर। सॉरी सर। अब एकर वजह से जान गई ना, अब तीनों के सजा भुगते के पड़ी एकर। सर हम तो कुछ कहले भी ना बानी और हमके मालूम भी ना रहल कि वो ऐसा कुछ कर ली। अरे लेकिन ये तो गलत बा ना, जब तोहरा लगे एगो गर्लफ्रेंड हा तो दूसरा गर्लफ्रेंड के लगे तू काहे गेला, बतावा। जी सब सर, एकरा के मालूम रहे। ये हमसे कहले रहल कि काहे तो धंधा करावल चाहत रहा लुकाओ ओकरा से। हाँ सर हमनी के नहीं के पता, हमनी तो बस मजाक कैले रही, हमनी के नहीं पता रहे कि वो ऐसा कुछ कर ली। पता ना रहल लेकिन हो तो गई ना। हम तो कोर्ट के खातिर चार्जशीट बना के भेज देता नहीं। सर हम तो कुछ कहले भी ना बानी सर, हमरा के माफ कर दी सर, प्लीज सर, हम कुछ ना कहनी सर। अरे ये मर्डर के मामला हा, खून भइल बा, कोनो मजाक ना भइल बा। तू लोग के लागत था कि मजाक कर ना, लेकिन ऐसे तो सब सीरियस हो गई ना। हवलदार, यस सर। हवालात में डाला सबके, लेके जाए इन करा के। हाँ सर। सर चला, सर, हम कुछ ना माफ कर दी, सके नहीं। सर। ए चला चला, हत्या के मामला सर, कोर्ट में सर, देखिए। चला, नहीं चला, ए चला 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 चला, कोर्ट फैसला करी। चली में चला सर सर सबके अंदर करा। चलो यार, टकले का ले लो। केकरा के का पता बा? सवाल ई उठेला कि केकरा का मिलल। एगो 2 मिनट के मजा के खातिर एगो इंसान के जान चल गई। वो इंसान अब वापस ना आ सकेला। उहे इंसान जौन अपना पीछे पूरा का पूरा परिवार छोड़ के चल गई बा, सिर्फ यह खातिर कि ओकर गर्लफ्रेंड ने ओकरा के धोखा दे देले बा और पुलिस केस बना के जेल भेज देले बा। अब तीनों के वकील भले ही बेल दिला दे, उस सजा मुक्त हो जाओ, लेकिन का अपना दोस्त के मौत के जिम्मेदारी के गिल्ट से का मुक्त हो जाई हैं? अपना सिक्स सेंस के जगाई और अपराध मुक्त भारत बनाई। जय हिंद।